पावर स्टार पवन सिंह के भाई के रात तिलक रहुए। तिलक में तमाम लोग पहुँचा रहुए, सारा स्टार पहुँचा रहुअन। ओई में पावर स्टार पवन सिंह के दोनों मैनेजर के मिलान हो गए रुए। आ दोनों मैनेजर यानी अभिषेक सिंह आ दीपक सिंह। जब दीपक सिंह नाम रखले होके तो तार लोग के दिमाग में खट देना खटकल हुई जब भैया जब दीपक सिंह आ गए तब बुझाता पवन सिंह के टीम में आ जाइहन। तो सही सुना तार लो, सही सुना तार लो। पहले से बहुत हद तक दीपक सिंह आ पवन सिंह के बीच के रिश्ता सही हो गई बा। आ अब बहुत ही अच्छा खबर आवे वाला बा। तो जे भी वीडियो देखता वीडियो के अंत तक देखिए तब मजा आई, काहे कि ये वीडियो में एक एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले बात करब रात रघु सिंह के तिलक रहुए, यानी पवन सिंह के छोट भाई जौन ई बाड़न उनकरो से ही छोट, यानी पावर स्टार पवन सिंह के रघु सिंह जौन भाई बड़न वो भाई के ऋतिक सिंह से छोट भाई हवन। ऋतिक सिंह से बड़ हवन, सॉरी ऋतिक सिंह से बड़ हवन। पवन सिंह से छोट हवन। ही रघु इनकर नाम है। इनकर तिलक रहुए। इनका तिलक में भोजपुरी के तमाम कलाकार पहुँच रहे लोग। तमाम कलाकार के मतलब समर सिंह, राकेश मिश्रा, बता दी हम शिवानी सिंह, अनुपमा यादव, तमाम लोग पहुँच रहे हुए। माने भोजपुरी के सब लोग लमसम विजय गुड्डू कहता नहीं, विजय चौहान और शिल्पी राज, सारा लोग पहुँच रहे हुए। सब लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद दे हुए। साथ में दीपक सिंह और अभिषेक सिंह भी पहुँच रहे हुए लोग। सॉरी, अभिषेक सिंह और दीपक सिंह गले भी मिलने वालो। दोनों जना के सम्मानित भी कइल गइल बा। बहुत सारा हद तक बात विचार भी भइल बा। आ ओकरा बाद ई बात बाजे पावर स्टार पवन सिंह रात में ना पहुँच रहुअन, काहे कि पवन सिंह अभी दुबई में बड़े। आ दुबई में पावर स्टार पवन सिंह के एगो गाना के शूट हो रहा बा। वही के वो सिलसिला में पवन सिंह दुबई बड़े। ऐसे पावर स्टार पवन सिंह अपना भाई के तिलक में ना आई रुअन। लेकिन हम बता दी रहुआ सबके कि बारात में जरूर अहन। आ पावर स्टार पवन सिंह के कमी वही खलत रहुए। तो भाई पावर स्टार पवन सिंह आ अभिषेक सिंह हमेशा साथे रहल बालू, साथे ही सब कैले बालू। लेकिन अभिषेक सिंह देखुअन, दीपक सिंह देखुअन, विक्की सिंह भी ना देखुअन। तो शायद उहो जौन बाकी दुबई बड़े। बाकी हम यह कहब कि पवन सिंह के टीम अगर सही हो जाओ, टीम में फिर से दीपक सिंह आ जा, तो कहीं ना कहीं फिर से वो चीज़ चले लगी। काहे कि पवन सिंह के बिना दीपक सिंह भी अधूरा बड़े। दीपक सिंह कहीं चल जास लेकिन दिल पवन सिंह के ही पास बा। ऐसे पवन सिंह के बिना दीपक सिंह अधूरा बड़े। आ दीपक सिंह के बिना कहीं ना तो कहीं पवन सिंह भी अधूरा बड़े। बाकी पावर स्टार पवन सिंह के टीम से, पावर स्टार पवन सिंह के खुद से हमरा यह विनती रही जो पवन भैया जैसे भी होकर मैनेज करके एकरा के शॉर्ट आउट करवाओ। आ सब चीज़ ठीक करके आगे मुँहे काम हो। बाकी रहुआ सब अपन का विचार रखतानी कमेंट बॉक्स में दे सकतानी कि दीपक सिंह पवन सिंह के एक साथ रहे के चाहिए कि ना रहे के चाहिए। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।